जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के गरिमामय मौजूदगी म श्री विष्णुदेव साय लीन हे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री पद अउ गोपनीयता के शपथ। आप मन ल बता दें कि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के गरिमामय मौजूदगी म छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय संग उप मुख्यमंत्री श्री अरुण साव अउ श्री विजय शर्मा ला राज्यपाल श्री विश्वभूषण हरिचंदन पद अउ गोपनीयता के शपथ राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म दिलइन हे। कलेक्टर श्रीमती नुपुर राशि पन्ना के निर्देशन म शपथ ग्रहण समारोह के लाइव प्रसारण करे सेती कलेक्ट्रेट सभा कक्ष म जिला स्तरीय कार्यक्रम संग नगरीय निकाय अउ निर्धारित स्थल म एलईडी स्क्रीन के माध्यम ले लोगन ल दिखाए सेती जुगाड़ तक करे गए रहिस, जेमा जिला के जनप्रतिनिधि, अधिकारी, कर्मचारी अउ गणमान्य नागरिक मन शामिल होइन हे। पंच से लेके मुख्यमंत्री बने तक के श्री विष्णुदेव साय के राजनीतिक सफर कोति एक नजर। छत्तीसगढ़ राज्य के पहली आदिवासी मुख्यमंत्री किसान परिवार ले संबंध रखथे। चार बार जीत चुके हे लोकसभा चुनाव, पूर्व म रह चुके हे केंद्रीय मंत्री अउ प्रदेश अध्यक्ष। आप मन ल बता दें कि नवनियुक्त मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय के जन्म 21 फरवरी 1964 के जशपुर जिला के कांसाबेल तहसील के ग्राम बगिया म होए रहिस। श्री विष्णुदेव साय के पिता स्वर्गीय श्री राम प्रसाद साय अउ माता जसमनी देवी। श्री विष्णुदेव साय के 27 मई 1991 म कौशल्या साय के संग बिहाव होए रहिस। एक पुत्र अउ दू बेटी। श्री साय के शिक्षा हायर सेकेंडरी तक लोयोला उच्चतर माध्यमिक विद्यालय कुनकुरी म पढ़ई लिखई होए रहिस। अब एक नजर राजनीतिक सफर कोति। श्री विष्णुदेव साय 1989 म ग्राम पंचायत बगिया के पंच चुने जाए के बाद ले राजनीतिक जीवन के शुरुआत करिन। 1990 म ग्राम पंचायत बगिया के निर्विरोध सरपंच बनिन। 1990 ले 1998 तक सदस्य मध्य प्रदेश विधानसभा तपकरा ले विधायक चुने गइस। 1999 म 13वीं लोकसभा के सदस्य के रूप म रायगढ़ लोकसभा क्षेत्र के सांसद चुने गइन। 2004 म 14वीं लोकसभा म फेर ले रायगढ़ संसदीय सीट ले सांसद चुने गइस। 2006 म प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी चुने गइस। 2009 म 15वीं लोकसभा म रायगढ़ संसदीय सीट ले लोकसभा के सांसद चुने गइस। 2011 म भारतीय जनता पार्टी के फेर ले प्रदेश अध्यक्ष चुने गइस। 2014 म 16वीं लोकसभा के सदस्य के रूप म रायगढ़ संसदीय सीट ले लोकसभा के सांसद चुने गइस। 27 मई 2014 ले 2019 तक केंद्रीय राज्य मंत्री इस्पात, खान, श्रम अउ रोजगार मंत्रालय रहिन। 2020 ले 2022 तक भारतीय जनता पार्टी के फेर ले प्रदेश अध्यक्ष चुने गइस। 2 दिसंबर 2022 के भाजपा के राष्ट्रीय कार्यकारिणी म विशेष आमंत्रित सदस्य बनिस। 8 जुलाई 2023 के राष्ट्रीय कार्य समिति के सदस्य नामित करे गइस अउ 3 दिसंबर के घोषित होइस। विधानसभा चुनाव म कुनकुरी सीट ले विधायक चुने गइस। 10 दिसंबर 2023 के छत्तीसगढ़ के विधायक दल के नेता चुने गइस अउ प्रदेश के पहली आदिवासी मुख्यमंत्री के रूप म अब चुने गए हे।